सारंग सार लहे अलॻि उञनि जी पानी पोज पटनि ते अर्ज़ा अन करेज वतन वसाएज त संगारनि सुखु थिए सुहिण्य सिंध समेत दुनिया जे कुंड कुर्छ में वसंदड़ सिंध धरती जा वारसो असलकुम प्रोग्राम आबादगार सां गॾु तव्हांजो मेज़बान अयाज़ात हाज़िर आहे आबादगार भैरो सॼी सिंध में असांजा आबादगार भैर मुसलसिल महिनत कनि था ऐं उते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा فصل अनाज मेवा लॻाइनि था ऐं भरपूर پیداوار ऐं बहितरीनु फ़ाइदो जेको आहे उन्हनि खे उन्हनि महिनत मां मिले थो कुझु असांजा आबादगार अहिड़ा आहिनि जिन वटि ज़मीन तमामु घणी आहे कुझु आबादगार अहिड़ा आहिनि जंहिं वटि ज़मीन कुझु घटि आहे सभिनी जा मसइला साॻिया ई आहिनि आबादगारनि सां हिन वक़्तु सॼी सिंध में कहिड़ा मसाला आहिनि उन्हनि सभिनी मसइलनि जो कहिड़ो हलु आहे इन सिलसिले में तव्हांखे ॼाण ॾियण जी कोशिशि कंदासूं मूं गॾु हाला जे वेझो शहरु बाणोठ जो आबादगारु मौजूदु आहे इरफ़ान अहमद शाह साईं इरफ़ान अहमद शाह तव्हांखे असां पंहिंजे प्रोग्राम में भली कार चऊं था पिया आबादगार आहियो तव्हांजे सॼे तर में जेको आहे सो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा फ़सुल थियनि था हूअं त जीअं हाणे मिसाल काछो आहे उते फ़सुल अलॻि आहिनि ऐं सामूंडी पटी आहे उते फ़सल कुझु अलॻि आहिनि तव्हांजे इलाइक़े में कहिड़ा कहिड़ा फसल लॻनि था साईं असांजे इलाइक़े में छा आहे त इहो हिनखे गवरमेंट जे तरफ़ां जेके पंजाहु सठि साल में जेका संतास महिदे खां पोइ जेको सिस्टम ठाहियो जंहिंमें हिक सार वारा इलाइक़ा मुक़ररु कया विया हिकिड़ा हिकिड़ा कॉटन जा इलाइक़ा मुक़ररु कया विया त असांजो इलाइक़ो काटन बैल्ट आहे सही जंहिंमें तकरीबन फुटी थिए थी ठीकु आहे उन खां अलावा कणिक त पंहिंजो हिकिड़ो मेन क्रॉप आहे छो त माण्हुनि जी माण्हू ग़रीब माण्हू भाॼी न हूंदी त मानी पचाए ज़रूरु खाईंदो पकोड़नि सां खाईंदो या चांहि सां पीअंदो मानी ज़रूरु खाईंदो कणिक बि थिए थी ऐं मेन जेके पाकिस्तान जा क्रॉप्स आहिनि केश क्रॉप्स कॉटन वीट उन खां अलावा नंढा नंढा फ़सुल बि थियनि था जेके टिनि महीननि वारा आहिनि या ॿिनि महीननि वारा भाॼी भुती बि थिए थी पई सही आहे भाॼीअ जो रुझान घटि आहे घटि भाॼी उन करे रुझान घटि आहे त हिकिड़ो असांजे माण्हुनि में जेके असीं हारी आहियूं नंढाणा हारी जेके आहिनि ख़बर नाहे छो उहे भाॼी पोखनि कोन था सही हिकु त या त हू सम्झनि था त मार्केट असांजी वेझी कान्हे भाॼी असीं किथे खपायूं सही ऐं खपाए आरती खेॾियूं उहो असांखे हुन में को लाभ कोन थो मिले सही बसरु मिर्च इहे असांजे इलाइक़े में भाॼियुनि में अहम आहिनि अहम जी जी इहे थियनि था उनखां अलावा माण्हुनि वटि हारी नारी जेके आबादगार आहिनि उन वटि पंहिंजो मालु आहे सही ऐं मुख़्तलिफ़ वाइफ़्ता आहिनि उन लाइ उहो गाह पोखींदा आहिनि सही आहे पंहिंजे माल लाभ खाईंदा पोखींदा आहिनि ऐं ॿियो विकिणणु लाभु वेंदो आहे सो मजमूई तौर ते जेके इलाइक़े में असांजे इलाइक़े में इहे थींदा आहिनि ॿियो माण्हुनि किन आबादगारनि केलो आहे जॾहिं टंडोला साइड ते या ठटे साइड ते केलो ख़तमु थियो त पोइ केलो हिन पासे अची वियो पहिरीं केलो कोन्ह थींदो उते पासे जो त इहो वीहनि सालनि पोएं वीहनि सालनि खां पोइ असांजे इलाइक़े में केलो अचणु शुरू थियो वीह टीह सालनि में पर जो दरिया जे किनारे असांजे ॻोठु आहे त दरिया जे वेझे केला सही कोन्ह था कामयाबु कोन वाटर लगेज जे करे वाटर जेका हेठां मथे अचण जे करे उहो केलो दरिया खां परे जेके बि इलाही माण्हू केलो हयो आहे सही उन में कुझु फ़ाइदो बि थियो आहे ऐं कुझु नुक़सान बि थियो आहे ठीकु आहे पर मजमूई तौर ते इहे फसल आहिनि ॿियो बाग बि आहिनि किने किन आबादगारनि जा पंहिंजा पंहिंजा बाग़ अंब या लीमा या अंब त इहे आहिनि सही पोइ तव्हां सवेल ॻाल्हि कई काटन जी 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 काटन हिकिड़ो मुख्य फ़सुलु आहे ऐं ज़ाहिर आहे हीअ सॼा जेके महीना निकिरी विया उहे कपह खे लॻाइण जे लाइ हुया कपह जूं कहिड़ियूं कहिड़ियूं जिनसूं तव्हां लॻायो था ऐं तव्हांखे तव्हांजे इलाइक़े में तव्हां समेत ॿिया जेके दोस्त आहिनि कहिड़ियूं जिन्सूं इन तरह में जेके आहिनि से वधीक पैदावार ॾियनि थियूं साईं अर्ज़ु हिकिड़ो आहे त गुज़रियल टिनि चइनि सालनि खां वठी कपह जो को बि मां ज़मीदार खे लाभ न मिलियो आहे मौसम जे करे ॿ हज़ार ॿावीह खां या एकवीह खां जेके बरसातूं पयूं आहिनि ख़ासि करे हाणे सीज़न बरसाति जी थी वई आगस्ट सही असांजे इलाइक़े में ऑगस्ट सिप्ट, सिप्टेंबर में कपह रुण, पिकिंग थिए थी या गुल थींदी आहे त आगस्ट जे फसवे हाणे हींअर तव्हां ॾिसंदो त कप असांजो तमामु नुक़सानु थियो आहे बरसाति जेके हाणे बरसातियूं पयूं हाणे बरसातूं जेके पयूं उन में इहो थियो त अञा फस्ट पिकिंग ई शुरू थी त बरसाति शुरू थी वई ऐं मींहं ते कपिड़ा ख़तमु ख़तमु थींदी ऐं वरी मज़े जी ॻाल्हि इहा त जॾहिं मींहुं पए थो ऐं कपहि ख़राबु उतां पैकिंग त थियो थी वञे या उनजो असर त थिए थो पर आड़ती ऐं दुकान ऐं जेको कारखाने वारो उहो कप वठे नथो अघु घटि थो करे मारे थो वठे मारे थो पाणी पइजी वियो पाणी पइजी वियो ऐं हुननि रेट जेको गवर्नमेंट जो आहे उहो को रेट कोन थो मिले कपहिजो हाणे आबादगार सोचिनि पिया हाणे आउं बि सोचां पियो ईंदड़ रहे थी हर इलाइक़े जो आबादगारु जॾहिं हुनखे नफ़ो नथो मिले ऐं पोइ वरी हुन जे ज़हन में ॻाल्हि थींदड़ वक़्त में मां इहा कपह न पोखसि कॉटन न लॻाईंदुसि त इहो जेकॾहिं हर इलाइक़े में हर को माण्हू जेकॾहिं इएं सोचींदो त पोइ कपिड़े जी सनत में जेका हीअ कॉटन वेंदी आहे पंहिंजो कपह वेंदी आहे त लास थी वेंदो छो त असां एक्सपोर्ट कयूं था कपहि ऐं ॿियो कपिड़ो साईं कपिड़े जी सनत जो कपिड़े जी कपिड़े जी सनत में पर तव्हां ॾिसंदव त असांजे काटन मुल्क हुअण जे काटन जो प्रोड्यूस मुल्क आहे पर कपिड़ो बांग्लादेश जो मशहूरु आहे दुनिया में उते काटन कान थी थिए ठीकु आहे न साईं साईं उहो धाॻो घुराइनि था पंहिंजो धाॻो आहे धागे हूंदे बि असां क्वालिटी जो कपिड़े जो कोन था करे एक्सपोर्ट थी सघे ठीकु आहे पर हाणे त असांजो जेको आबादगारु आहे नंढो आबादगारु आहे उहो छा करे उनखे त गुज़रियल टिनि सालनि खां वठी बरसाति जेको हिन मौसम में चेंजिस आयूं आहिनि त इन में कप खे वॾो नुक़सानु थियो आहे ऐं आबादगारु छा करे ज़ाहिरो शिफ्ट कंदो न साईं हेतिरो तव्हांजो इनपुट एॾो महांगो आहे अॼुकल्ह तव्हांजो तमामु नुक़सानु थियो आहे ठीकु आहे पोएं साल बि असांखे नुक़सानु थियो उन खां ॿावीह में बि जेको बरसाति घणी पई उहा उहा त सफ़ा ॿुॾी वई ख़तमु थी वई पाणी बीह रहियो कारो थी वियो सॼो हिन साल हींअर जेका बरसाति पई आहे गुज़रियल ॿिनि ॾींहंनि टिनि ॾींहंनि में इन खां पोइ सुभाणे जेकॾहिं वरी ॿी ख़बर पई आहे त अचे पई बरसाति त पोइ इहो काटन अञा ख़राबु थी अञा तव्हांजी प्रोडक्शन में वॾो फ़र्क़ु पइजी वेंदो ठीकु आहे हिकिड़ो इहो काटन जो कणिक कणिक में बि गुज़रियल फेबरवरी में ऐं मार्च में अञा तयारु बि थी वई त वरी मींहं पिया ऐं हवा लॻी त कणिक किरी पई मां बि सुठी असांखे अर्निंग थी पर उनजो रेट घटिजे थो सही ऐं असांखे उहे जेका रिक्वायर्ड जेका ज़रूरत आहे रेट त हूअं ई घटिजी वियो रेट तव्हांखे पोएं हिन साल कणिक जो आबादगार खे सही कोन मिलियो आहे सही गवर्नमेंट जे तरफ़ां जेको रेट मुकर थियो ॾह हज़ार ॿोरी जी जीअं असांखे मिलियो सते हज़ारे में इहा वरी कहिड़ी ॻाल्हि आहे मज़े जी ॻाल्हि इहा आहे मज़े जी ॻाल्हि इहा आहे त आड़ती असां नंढा आबादगार जेके बि आबादगार ज़मीदार उहे आड़तियुनि वटि क़ाबू आहिनि वॾो ज़मीदारु जंहिंखे हज़ारे एकड़ ज़मीन कान्हे न साईं मूंखां ऐं मूंखां मूंसां गॾु जेके बि फैमिली जा या ॿिया उन्हनि आरती ते डिपेंड थो करे ठीकु आहे आड़ती असां खां वठां सते हज़ारे में सत हज़ार रुपया ॿुरी जी ठीकु आहे गोरमेंट काथी वठे गॉरमेंट परचेसिंग थी करे वञी लेट सां जीअं कणिक लहे थी त तव्हां हिसाब सां उन साल उन वक़्त खां वठी शुरू करियो न तव्हांखे बारदानो ॾियणो थो पवंदो गवर्मेंट खे وہ باردانو ملے کو بردانو کھے دو ملے باردانو ملے تو آرتی کے بزنس مین کے انہیں جو چھا لنک ہے انہیں گورنمنٹ جے دارن سے وہاں خبر ہوں اللہ کی خبر ہوں ان کے دکا کا خبر کو ہاں اصا ست ہزار وتو اتن گورمینٹ ریٹ تو اے ہزار وی فائدہ کن پی پوکھن والے پوکھنے والے کو ملے खायो थो वञे हाणे केलो बि इएं आरती कमाए थो विच वारो कमाए हारी त पंहिंजी तरफ़ां जदो जदो करे थो पंहिंजी तरफ़ां ठीकु ऐं मज़े जी आउं तव्हांखे थोरो ॿुधायां त हारी जेको असीं आबादगारु आहियूं रिस्क खणी था पोखियूं ठीकु आहे ऐं ॿी कंहिं बि में को बि इंडस्ट्रियलिस्ट जेको आहे रिस्क नथो जेका इंडस्ट्री लॻल आहे का बि इंडस्ट्री उन डिमांड ते उहा पंहिंजी इंड्रस्ट्री हलाए थो सही मिसाल गाॾियूं ठाहिण वारो जेको हूंदो आहे जे ख़बर हूंदसि मुंहिंजा परचेज़र सौ आहिनि ऐं उन्हनि एडवांस ॾिनी आहे त सौ गाॾियूं ठाहींदो जी सौ पंज गाॾियूं कोन ठाहींदो सही ठीकु आहे न साईं असां आबादगार जेके आहियूं उहो कहिड़े डिमांड ते असीं पोखियूं था कंहिंजी डिमांड आहे मार्केट जी डिमांड त आहे पंहिंजे ज़्यादा पर क़ीमत जी डिमांड आहे न क़ीमत मिले थी तॾहिं हू पोखिन था पर हू माण्हूअ जी डिमांड ते त कोन्ह था, था पोखनि बाबा असांखे हेतिरा पटाटा खपनि मण खपनि अहिड़ा टमाटा खपनि या हेतिरो बसरु खपे उन हिसाब सां पोखी माल जॾहिं मंडीअ में अची वियो त किरी पियो छो त इहा बि प्लानिंग असां वटि इलाइक़े जे हिसाब सां केतिरी ऐराज़ी कहिड़े फ़सुल खे ॾियणु घुरिजे इहा आहे कान इहो न ॻाल्हि हूंदो तव्हांखे नंढो मिसाल थो ॾियां पाणी जो मसलो आहे हींअर पोइ हलाईंदासीं असांजी शाख ते मुंहिंजी ॿॾी जेका जंहिं शाख ते फतेहपुर शाख ते उहा मुंहिंजो जेको वाटर कोर्स नंबर हूंदा न छहों नंबर आहे ठीकु आहे माना डिस्ट्रीब्यूटरी जितां शुरू थिए थी उते खां पोइ छहों नंबर आहे अॻियां इहा इहा डिस्ट्रीब्यूटरी वञे थी सुधो खानोट ताईं आख़िरी एंड हुनजी हाला पुराणा खानोट विचां मां

छो थी थिए मथां जे तव्हां डिस्ट्रीब्यूटर हाणे प्लानिंग त हीअ कान न मिसप्लानिंग मिसमैनेजमेंट आहे गोरमेंट जे एग्रीकल्चर जे डिपार्टमेंट जे तरफ़ां ख़ासि करे एक्सटेंशन जे तरफ़ां मिस मैनेजमेंट ऐं ॿियो इरीगेशन डिपार्टमेंट ॿिन्ही डिपार्टमेंट जो ॾोहु आहे बिल्कुलु इहो जेको इरिगेशन वारो जेको तव्हां ज़िक्र कयो हिन ते असां वरी ॿीहर ईंदासीं वक़्तु थियो आहे साईअ जो छा असां वरी गुफ़्तगु जेको आहे आबादगार भैरो ॾिसो त असांजा जेके आबादगार भाउर आहिनि जेके दरिया जे वेझो बि आहिनि उन ते वाटर कोर्स बि लॻियल आहिनि ऐं जेके ॿारहं वाटर कोर्सनि जा जेके पॉइंट आहिनि त छहें ते जेका पुछड़ी थी थी, थी वञे त अंदाज़ो लॻाए सघो था, था। त इन्हनि आबादगारनि खे अञा ॿिया कहिड़ा मसाला हूंदा असां सां गॾु हुजो वरी मिलूं था साईअ खां पोइ आबादगार भैरु साईअ खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं सवेल असां ॻाल्हि पई कईसीं पंहिंजे प्रोग्राम में त इरीगेशन जे हवाले सां आबादगार ॿारनि खे जेका पाणीअ जी जेका विरासत हूंदी आहे उहा सही नथी मिले इलाही वाटर अॻिते आहिनि पर उहा विची जेका वाटर कोर्स आहे उहा पुछड़ी थी थी वञे वधीक ॻाल्हियुनि जो सिलसिलो वधायूं था असां सां गॾु आबादगारु मौजूदु आहे इरफान अहमद शाह साईं इरफ़ान अहमद शाह सवेल ॻाल्हि तव्हां सां थी हुई त तव्हां जेको सो हाला जे वेझो तव्हां जूं ज़मीनूं आहिनि जिन आबादगारनि असांखे हाणे जॉइन कयो उन लाइ थोरो तफ़सील मां ॿुधाइण पिया चाहियो तव्हां सवेल ॻाल्हि कई एरिगेशन में तव्हांजे वाटर कोर्स जेके विच में आहिनि उहे पिछड़ी थी था वञनि पिया हिकिड़ी हिकिड़ी साज़िश आहे मिली भगत आहे या पसंदि नापसंदि आहे इहा ॻाल्हि कीअं आहे मिली भॻत छाजे लाइ मसलनि जेकॾहिं सॼे इलाइक़े में सॼी शाख जे किनारनि ते जेके साॻिया फसल हूंदा जी जी जंहिंखे रिक्वायरमेंट जेका पाणीअ जी ज़रूरत हूंदी उन हिसाब सां पाणी आयो त सभिनि खे मिलंदो ठीकु आहे ठीकु आहे न साईं छा आहे जो जेके असां हुअं त पुराणे ज़माने जे अयूब ख़ान जे ज़माने खां जेका सिस्टम ठहियो थर्टी थ्री परसेंट पाणी मिले खे ऐं ॿिया ज़मीनूं ताईं आबाद न कयो थर्टी थर्टी परसेंट ज़मीन आबाद कयो पाणी ओतिरो हले बाग़नि खे थोरो वधीक कलाकु था ॾियनि ऐं ॿियनि फसलनि खे घटि कलाक ऐं वार बंदी आहे न साईं वार आहिनि न हर कंहिंजा वार पंहिंजा पंहिंजा टाइम आहिनि मरी ॻाल्हि आहे त असांजे हिन शाख ते मुंढ ते रगो केलो पोखियल आहे के परिशन आहे त तव्हां पोखियो या न पोखियो इहा त ॻाल्हि मिसमैनेजमेंट ठीकु आहे ठीकु आहे न साईं गवर्नमेंट जे तरफ़ां हारी खे छा पोखणु रिक्वायरमेंट असांजी मार्केट छा थी डिमांड करे ऐं असांखे कंहिं शइ जी ज़रूरत आहे उन लाइ असां वटि पाणी आहे या कोन्हे छा असीं हींअर ऐं साड़ी त कोन्ह थो हणी सघां न जी जी ठीकु आहे ऐं ज़मीन ते साड़ी हुनखे पाणी कोन्हे एतिरो ट्यूबवेल हलाईंदुसि त मूंखे वधीक ख़र्चो आहे उन करे साड़ी कोन थो हणी सघां उन करे ज़ाहिर गोरमेंट अॻे प्लानिंग कई न त तव्हां हिन इलाइक़े में काटन ॾींदो त उन हिसाब सां पाणी जी जेका ज़रूरत आहे काटन खे उन हिसाब सां पाणीअ जी उन्हनि विरछ कई ठीकु जिते साड़ियूं थियूं पोखियूं वञनि त उन हिसाब सां उनखे ज़रूरत घणी आहे पाणीअ जी त उन हिसाब सां विरछ उन हिसाब सां उन्हनि डिस्ट्रीब्यूटर में पाणी मोकिलियो हुयो ठीकु आहे असांखे इन शाख ते कणिक काटन मिर्च ऐं बसरु पोखणो आहे गाहु पोखिणो ऐं बाग लॻाइणा आहिनि उन जे बजाए असां उहे फ़सल उन जिते वधि में वधि पाणी इस्तेमालु थो थिए त मिसाल केले खे के वधि में वधि पाणी हर हफ़्ते पाणी खपे थो ठीकु आहे हाणे किथां पाणी आणी छा खे वंजू हणंदा उहे आबादगार ज़मीदार वॾा ठीकु आहे वंझू हणंदा पाईप हणंदा ऐं कंहिंजे मिली भग सां सरकारी कामोरनि जे मदद सां जेके फील्ड में कमु कनि था या जेके हुन शाख खे संभालण वारा इदारा आहिनि उहे उन सां मिली भगत कनि न त उहे हुननि जी जेकॾहिं वॉचिंग शुरू थिए ऐं जेके मॉनिटरिंग हुजे पाणीअ जी त सभिनि खे पाणी न मिले रड़ियूं केरु था कनि रड़ियूं नंढो आबादगारु थो करे न ऐं पंजाब सां पाकिस्तान लेवल ते जेको रड़ियूं केरु थो करे त पाणी खपे असांखे वॾो ज़मीदारु सिंध जो छो त उन हज़ार एकड़ ज़मीन आहे उनखे पाणी खपे थो उहो रोड़ी उते थो करे ऐं असां रोड़ियूं था कयूं वॾे ज़मीदारनि तां त असांजो पाणी ज़मीदारु वॾो खणियो थो वञे पंहिंजनि बाग़नि में ऐं पंहिंजे केलनि में छो त मिसमैनेजमेंट जे करे हुन केला आया आहिनि सौ सौ एकड़ ॿ ॿ सौ टे टे सौ एकड़ो त पाणी तव्हां पाणीअ सा, जे हिसाब सां जेतिरो पाणी इस्तेमालु कयो हुन आबियानू असीं ॾींदा आहियूं न झल बि ॾींदा आहियूं उन हिसाब सां छा केले जी जेको हिन ज़मीदारु जे केलो हुयो आहे पंजाहु एकड़ या सौ एकड़ उन आबियानू ॾिनो आहे कणिक जे हिसाब सां ऐं फुटीअ जे हिसाब सां हुन या न पंज कलाक पाणी ऐं हुनखे केले के जे में खपे ॾह कलाक पाणी पीअण पाणी खपे ॿी पाण खे खपे न आभियानो हुन जो रिकार्ड में लिखियलु आहे त हिन हिते ज़मीन में कणिक पोखिजे थी ऐं कॉटन पोखिजे थोरो सही सही जेकॾहिं केलो तव्हां आयो आहे त तव्हां इरीगेशन डिपार्टमेंट या हुनजो वाटर सप्लाई वारनि खां पंहिंजो अलॻि सां पाणी मंज़ूर करायो त होॾा पाणी वधीक छॾीनि त ताकी तव्हांजो अकेलो पंहिंजो प्रोपर्ली पाणी मिले ऐं असां हेठियां जेके ज़मीदार आहियूं नंढा ज़मीदार जंहिंजी कणिक ॿुॾे कणिक सुके थी या उनजो जेको बसरु सुके थो या उनजो काटन सुके थो उहो उनखे त पाणी मिले न उहो पाणी कोन थो मिले इहा वॾी हिकिड़ी मतिलबु जाती आहे ताती आहे पर उनखे के केरु जाती हल कंदो तव्हां ॾिसो कोन त अख़बारुनि में बद्दीनि में हिननि में माण्हू ग़रीब वीचारा रोडनि ते वेहण जो कोई वाही आहे कोन संभाले केरु कोन ॿुधण वारा केरु आहिनि इरीगेशन डिपार्टमेंट आहे न एग्रीकल्चर डिपार्टमेंट आहे न हाणे वरी ॿी मदद जी ॻाल्हि ॿुधायां असांजी मुल्क जी इकनॉमी बेस जेको असीं बेस्ट आहियूं एग्रीकल्चर बेस्ट सही सोसाइटी ठीकु आहे न ऐं मुंहिंजो जेको बेकग्राउंड आहे उहो एग्रीकल्चर बैकग्राउंड आहे ठीकु हा फादर खे बि ज़मीन हुई ॾाॾे खे बि हुई पर ॾाॾे खे बि ज़मीन हुई उतां ट्रांसफर थींदी थींदी मूं ताईं पहुती आहे ठीकु आहे हाणे छा करणु खपे पंहिंजे अॿनि ॾाॾनि जी ज़मीन खे सुधारण लाइ मां उहा टेक्नोलॉजी पढ़ां न उहा कान पढ़ी ठीकु आहे मुंहिंजे भाइरनि उहा टेक्नोलॉजी कान पढ़ी जेको मुंहिंजी अॿनि ॾाॾनि जी ज़मीन खे सुधारण लाइ उन बिज़नेस खे अॻिते वधाइण लाइ ऐं मूंखे पढ़णु खपे न मां कान पढ़ी माना आम आबादगारु जेको आहे इहा तालीम नथो वठे ज़रात खे ज़रात नथो सम्झण जा उनजो असां वटि रुझान छा आहे डॉक्टर इंजीनियर ऐं जेको आहे सो ॿियूं फील्ड वञी कंप्यूटर फ़ील्ड कंदो पर जेको पंहिंजो بزنس आहे न जंहिं ते रिलाय था करियूं असां फैमिली उहो असीं को था करियूं सर हीअ एग्रीकल्चर त पूरी सनत आहे इन जी सॼी जेका मालूमात आहे ईअं अॼु तव्हांजे ज़मीन ते जेको आहे उहा इंडस्ट्री लॻी पई आहे जीअं इन इन ते त चवां मूं वञी फार्मेसी पढ़ी जी मुंहिंजो फादर न को डॉक्टर हो न को फार्मासिस्ट कंपनी हलाई हुओ जो ऐं उहा फार्मेसी पढ़ी करे पंहिंजी फैक्ट्रीअ खे दवाउनि जी फैक्ट्रीअ खे हलायां कोन कयो न साईं मूं वञी इहा फील्ड चू चूज़ कई जेका असांजे ख़िते में कंहिं बि कान हुई कंहिं ख़बर कान हुई सही पर जॾहिं मूं जॉब मां रिटायर थी ऐं वापसि आयुसि गोठ मूं ज़मीदारी ते विधो हथु त न मूंखे ज़मीदारी बि अचे ऐं मूंखे का ख़बर कान्हे पई ज़मीन कीअं थींदी आहे ऐं हुन में फ़सुलु कहिड़ा थींदा उहा ख़बर न आहे हाणे सम्झो त आउं नओं आबादगारु ठीकु आहे न रिटायर्ड ऑफिसर او जो उहो वञी ज़मीदारी करे उहो हाणे आऊं तव्हांखे ॿुधायां त हाणे आऊं कंहिं वटि वञा त आऊं कहिड़ा फसल पोखियां कहिड़े टाइम ते पोखियां फसल में बीमारी थिए थी त उन में कहिड़ियूं दवाऊं इस्तेमालु करियां ऐं कहिड़ा जेके आहिनि सो कलर इस्तेमालु करियां ऐं कहिड़ा कहिड़ा ॿिज इस्तेमालु कयां मूंखे केरु सर हा जी जी मां तव्हांजी माफ़ जो ॻाल्हि गा, कटियां थो पियो ज़रा जा जेके माहिर आहिनि मूं वटि अक्सर ईंदा आहिनि ऐं ईंदा रहिया आहिनि माज़ी में बि उनजी वॾी वॾी शिकायत आबादगारनि सां इहा आहे त हू जेका बि पोखी कनि था उन जे लाइ बुनियादु जेको आहे उहो आहे मिटी ऐं चकास त तव्हांजी मिटी जेका आहे जे जंहिं सां फ़सुलु लॻाईंदो उहा केतिरी ज़रख़ेज़ आहे न आहे केतिरे क़ाबिलु आहे या उन कीअं क़ाबिलु कजे जेको पहिरियों जेको अवां आबादगारनि ते जेको पॉइंट खणंदा आहिनि ॿियो पाणी किथां थो अचे कहिड़ो थो अचे केतिरे मिकदार में थो अचे उनजी पी एच छा आहे ज़मीन जी जेका उहो वैल्यू उहो कहिड़ो आहे उन हिसाब सां हुतां हिकिड़ो फॉर्मुलो ईंदो आहे आबादगारनि वटि त इन तरतीब सां हाणे हिन फ़सल में सभु शयूं कयो तव्हांजी पैदावार सुठी ईंदी पहिरियों बुनियादु ई असांजो आबादगार भाउ नथो करे छो बिल्कुलु मां तव्हांखे ॿुधायां जी हिकु त आबादगार खे अवेयरनेस आहे कान नाहे ना ठीकु जी, जी। केरु अवेयरनेस अवेयरनेस केरु ॾींदो

रेडियो त माण्हू आहे ई कोन हींअर इहो ॿुधनि जॾहिं मोबाइलूं अची वयूं त अचनि सही आहे न को वरी इन में थोरो आहे तव्हां हींअर वञो हुयुसि जॾहिं नओं नओं आयुसि न ज़मीदारी में त पहिरीं आउं हुयुसि एग्रीकल्चर ऑफिस ठीकु आहे मुंहिंजो एग्रीकल्चर ऑफिसर या उते जेके ॿिया माहिर आहिनि उनखां ख़बरदार वठां त बाबा आऊं छा कयां कीअं कयां ॿिन्ही में ख़ानदानी तरीक़े सां न थिए पई पर हाणे मां नई त थिए पियो न पर माना तव्हां सां गॾु तव्हां जहिड़ा ॿिया बि त आबादगार आहिनि तव्हां सिर्फ़ु पंहिंजो मिसाल था ॾियो मां तव्हांजे तरे सॼे तरह खे खणी पियो हलां तव्हांजे तरह जे आबादगारनि खे जी बि त इहा कोताही आहे बिल्कुलु जो मिटी ऐं पाणी जी चकासु कोताही आहे ठीकु आहे रेडियो नथो ॿुधे टी वी उहो नथो ॾिसे पंहिंजी मोबाइल त ॾिसे थो न भला इहो आहे त सॼनि ज़िलनि में तालकनि में ऐं हेठनि सतह ते उन जूं ऑफ़िसूं मौजूदु त आहिनि मा न मां वकालत नथो कयां उन्हनि आबाद ज़रात जे महिरनि जी पर ॻाल्हि थो कयां त हिकिड़ा इदारा पंहिंजी जॻह ते मौजूदु आहिनि उन सां लह विचड़ जेको आहे असांजो आबादगारु नथो करे जेतिरी करणु घुर्जे बिल्कुलु सही आहे जी तव्हांजी ज़बरदस्त ॾोहो सॼो हिकिड़ी तरफ़ कोन हूंदो आहे ताड़ी जॻह वॼंदी आहे सही ठीकु आहे बिल्कुलु तव्हांजे हर गोठ में हिकिड़ो एग्रीकल्चर ऑफिसर आहे भर्ती थियल आहे किथे आहे उहो इहा जेका तव्हांजी ॻाल्हि आहे न मां तरफ़ वेंदासीं ॻाल्हि जेका हले पई त आबादगारनि जा जेके बुनियादी मसाला आहिनि उहे कहिड़ा आहिनि ऐं असांजा माहिर चवनि था त असांजो आबादगार भाउ जेको आहे बुनियादी शयुनि ते ई नथो अचे उहा ॻाल्हि प्रोग्राम में थी आहे अञा इलाही प्रोग्राम में असां तव्हांजे साम्हूं आणींदासूं असां सां वरी मिलूं था साईं खां आबादगार भैरो प्रोग्राम आबादगार सां गॾु جو मेज़बान अयाज़ग हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहे सवेल असां आबादगारु इरफ़ान अहमद शाह साहिब सां ॻाल्हि कई पए आबादगार जा जेके बुनियादी मसाला आहिनि उहो सिलसिलो जेको आहे जिथे रोकियोसीं उतां वरी भी ॿीहर शुरूआति कंदासूं असां सां गॾु मे प्रोग्राम में आबादगारु मौजूदु आहे इरफ़ान अहमद शाह इरफ़ान अहमद शाह जेका सवेल असां ॻाल्हि कईसीं जेको असांजे आबादगारनि जो ऐं ज़री माहिरनि जो पंहिंजो पाण में जेको तालुक़ु नथो जुड़े उन में काफ़ी ज़ारा प्रॉब्लम त आहिनि न तव्हांजा पंहिंजा प्रॉब्लम आहिनि ऑफिसूं मौजूदु आहिनि तव्हां जहिड़नि आबादगारनि जी उन्हनि वटि अचु वञु कोन्हे सलाहु मशवरो कोन्हे इहा ॻाल्हि असां सवेल कईसीं पे जितां टुटी उतां वरी शुरू कंदासीं जी साईं अर्ज़ु त माण्हू बीमार थींदो आहे न जी केॾा वेंदो डॉक्टर वटि वेंदो ज़ाहिर आहे ऐं जेकॾहिं पंहिंजे शहर में नथो अचे त वरी वॾे शहर में खणी वेंदो ठीकु आहे वेंदो डॉक्टर वटि बिल्कुलु जंहिंखे इल्मु हूंदो बीमारियुनि जो ठीकु आहे न कंहिं कंपनीअ वटि त कोन वेंदो न कंपनीअ वटि असांजो आबादगारु वञेव थो वॾे पैमाने ते ॿुधायां थो न जी हा अर्ज़ु त फ़सुल त कीड़ो लॻे थो त असांजो हारी भॼी वञे कंपनी वारे वटि पहुचो पर कंपनीअ जा माण्हू फिरंदा पिया आहिनि हा वाठा वाठा जेके आहिनि ऐं बि हिकु दफ़ा मूंखे बि लॻो ऐं हुनखे वठी वियो फसल ॾेखारेमांसि मूं सोचियो त ही असीं त फार्मसिस्ट आहियूं फार्मेसी में रहिया आहियूं ख़बर आहे न त कंपनी वारो सेल्समैन पंहिंजी कंपनी दवा जी पब्लिसिटी बि कंदो ऐं सेल कंदो जे जीअं वधि में वधि हुनखे पघार बि मिले ठीकु आहे साईं ٹارگیٹ انہوں نے مکرر ٹارگیٹ مکرر ہوں ٹارگیٹ مکرر ہوں ویچارے غریب آبادگار ہیں ہاری ہے چندو بابا تب آتی گی میں یہ دکھا رہے انہوں نے میکن فائن گلاس انہوں نے کہا ہیڈا جیتا ہے وہ جے کے دوست جیتا ہوں دا اوہ یہ چندہ ہی بے جیدا آنے تو جو فصل ختم بے چھاکنا جوا ہی دوا استعمال کر صحیح ہے دوا نا پر زہر استعمال کیا ہلو زہر انہوں نے کہا چھو زہر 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 ہنہ لاتا دوا ہے نا کڑو डॉक्टर जॾहिं हूंदी ई कोन पंहिंजे ऑफिस में डॉक्टर हूंदी ई कोन ऑफिस में क्लीनिक ते त वेचारो ग़रीब माण्हू कोवेक्स ॾेई वेंदो हा हेठनि कंपनी वारो फिरंदो पियो दवाऊं खणी पियो बजाए हुनखे मलेरिया जी दवा ॾियण जे हुनखे विटामिन सी जी दवा ॾेई छॾंदो चवंदा इहा भली मलेरिया ठीकु थी वेंदो ताक़त हूंदी आहे विटामिन गोरियूं खपाइणो इहो अथसि त असांजो एग्रीकल्चर डिपार्टमेंट आउं सम्झां थो त दुनिया में नाहिल तरीन डिपार्टमेंट आहे वॾी ॻाल्हि था कयो तव्हां हक़ीक़त अंदाज़ो करियो न अमेरिका में बहिराणी में जेको माण्हू रहे थो वन पॉइंट टू परसेंट आहे ॿियो शहर में थो रहे जी जी पाकिस्तान में पंजहठि सैकड़ो आबादी बहिराणी जी आहे ठीकु आहे साईं पंजहठि सैकिड़ो आबादी बहिराणी जी जेका आहे उहा उनमें बि सेवनटी फाइव पर्सेंट माण्हू एग्रीकल्चर सां रिलेटेड माण्हू आहे हाणे पंजहठि सेकड़ सैकिड़ो जो सेवनटी फाइव पर्सेंट माण्हू जेको एग्रीकल्चर प्रोड्यूस करे थो उहो छा एतिरो प्रोड्यूस करे थो या तव्हां एक्सपोर्ट करे सघो जॾहिं त वन पॉइंट टू परसेंट जेको माण्हू आहे अमेरिका में थो रहे उहो सॼी दुनिया खे वीट था ॾियनि तव्हांजी वीट जी प्रोडक्शन जेका आहे असांजे इलाइक़े में वधि में वधि पंजाहु मण या सठि मण लथी दोइ जी शरणाई वॼाईंदा सही त वाह वाह थी वई वाह वाह थी वई पर असांजे मुल्क़ सां गॾु ॿियो जेको मुल्क हिंदुस्तान आहे उनजो जेको पंजाब जो हिसो आहे उहो वीट जेको पैदा करे थो उहो सौ खां मथे थो करे सही इविन पंजाब जेको असांजो पंजाब पाकिस्तान आहे उन में जो वीट जी पैदावार सम्झो असां खां वधीक बहितरु हूंदी छो त उनजो एग्रीकल्चर डिपार्टमेंट एक्टिव आहे ॿी मदे जी ॻाल्हि आहे त असां वटि असांजी जेका ओवरऑल जेका एग्रीकल्चर सोसाइटी आहे त असां उनखे वधायूं न या उनखे मज़बूत करियूं त उहा आबादगार खे अवेयरनेस ॾियूं एजुकेट करियूं बजाए उनजे असां वटि यूनिवर्सिटी हिकिड़ी आहे एग्रीकल्चर यूनिवर्सिटी सॼे सिंध में हा यूनिवर्सिटी हिकिड़ी बाक़ी कॉलेज आहिनि जी हिकिड़ी यूनिवर्सिटी आहे गवर्मेंट जी ऐं डॉक्टर पैदा करण लाइ यूनिवर्सिटियूं घणियूं आहिनि जाम आहिनि प्राइवेट ठीकु आहे सरकारी जी ठीकु आहे उन जे बावजूदि माण्हू कोएक्स ॾींदा था वञनि डॉक्टर आहिनि कोन बहिराड़ी में बहिराणी में कमु करण लाइ तयारु कोन्हनि डॉक्टर न त डबल पघारूं ते थर में मोकिलींदा तॾहिं बि भॼी था अचनि डॉक्टर कराचीअ में हैदराबाद है या ॿाहिरि हलिया था वञनि ठीकु आहे ठीकु ऐं गवर्मेंट जो पैसो थियो ठीकु एग्रीकल्चर उन में इंजीनियरिंग यूनिवर्सिटियूं घणियूं आहिनि जाम आहिनि तव्हांजा कारखाना घणा आहिनि तव्हांजे सिंध में कारखाना घणा आहिनि जेके इहे इंजीनियर हलाईंदा छो त तव्हां जेके इंस्टिट्यूट क़ाइमु कया न त उन उन उहा प्रोडक्शन किथे कंज़्यूम पर तव्हांजो बुनियादी ॻाल्हि इहा आहे त जॾहिं असांजी एग्रीकल्चर जी लैंड आहे सॼो पाकिस्तान सिंध बि जेको आहे ज़राह जो ऐराज़ी वधीक आहे उन ते बेस करे थी उनखे ताक़त ता वठाइण जे लाइ प्लानिंग थी किथे आहे कान्हे हिकिड़ी प्लानिंग कान्हे जेकॾहिं का थोरी घणी प्लानिंग मैनेजमेंट कान्हे मिसमैनेजमेंट आहे करप्शन आहे ठीकु आहे न साईं तव्हांजो लाइव स्टॉक डिपार्टमेंट किथे आहे असांजे हारनि खे इहा ख़बर कोन्हे त असांजा जेके लाइफ स्टॉक हुन वटि जेको बीठो माल पीछो आहे उन जूं दवाऊं उन जूं जेके नकली दवाऊं जेके अचनि थियूं उहे नकली गवर्नमेंट जे मतिलबु इशू आहे न साईं इहे पर असांजे ग्रास रूट ते इहे मसाला न तॾहिं मथे आया आहिनि न ग्रास तव्हांजो रूट्स ई ख़राबु हूंदो त वणु कीअं ताक़तवर थींदो

ऐं पावर में निपराए या पिमराए जेके तव्हांजो सोशल मीडिया खे कंट्रोल करण लाइ ॿिया इदारा त आहिनि सही पर एग्रीकल्चर में रेग्युलेटरी अथॉरिटी कान्हे ठीकु आहे आउं वेयु एग्रीकल्चर यूनिवर्सिटी काउंसलिंग वठण लाइ छो त काउंसलर कोन्हनि काउंसलिंग कंहिं असीं वठूं नओं आबादगार हारी कंहिंखां हींअर मींहं जे करे फ़सुलु जेके तबाह बर्बाद थिया आहिनि त हारी कंहिंखां काउंसलिंग करे साईं हाणे आउं छा पोखियां मींहं खां पोइ ॿिए खां पोइ ठीकु आहे माना हीअ फसल ट्रैडिशनल फसल असांजो हाणे उहो पोखिजी कोन्हे मूं त हारनि खे ख़बर साईं छा कयो हींअर मुंहिंजो हाणे पंहिंजो कणिक जो फसल बि घटि थियो अघु बि कोन थो मिले पाण हाणे ईंदड़ रुॻो खाइण लाइ ॿ एकड़ पोखींदासीं ठीकु आहे हिकु एकड़ हारनि जो थी वियो ॾह ॿ वीह पंजवीह ॿोरियूं जेके उहे खणनि मुंहिंजे लाइ काफ़ी हर साल लाइ असीं पंहिंजे लाइ त अनाज करियूं न बाक़ी असांखे जेको असीं कणिक में हणूं था फसल तव्हांजो फर्टिलाइज़र महांगो तव्हांजो ज़हरु महांगो ठीकु आहे न तव्हांजो जेको आहे सो न्यूट्रंस जेके फसल खे ॾियणु खपनि उहे महांगा असांखे काउंसलिंग करण लाइ को इदारो कोन्हे जीअं असीं पंहिंजी वञी काउंसलिंग करियूं पुछूं त छा करणा तव्हां हींअर वञो टंडो जाम यूनिवर्सिटी ठीकु आहे तव्हां शागिर्दनि खां पुछो त ता बाबा तव्हां हिते छा करणु आहियो चई असांखे किथे दाख़िला कान मिली त असांजो टंडो जाम जिते न डॉक्टरी में दाख़िला मिली न इंजीनियरिंग में मिली न कंप्यूटर में दाख़िला मिली न कंहिं बि इदारे में किथे बि कोन मायूस थी अची टंडो जाम हुनखे खयों पर इहा त इहा त सुठी ॻाल्हि आहे न सुठी ॻाल्हि कीअं आहे सुठी ॻाल्हि कीअं आहे की मूं हुते असिस्टेंट प्रोफेसर आई कचेरी कंदे ख़बर अचे साईं असां वटि छोकिरा जेके आया आहिनि

पर कॉलेज वियो चए कॉलेज वियासीं कोन पोइ जिथे अठे दर्जे शागिर्द पिया पढ़ायूं हा अठे दर्जे जो शागिर्दु हा अठे दर्जे जो शागिर्दु जेको आहे सो उहो यूनिवर्सिटी में थी थी। आयो आहे जंहिंखे इहा ख़बर कोन्हे त यूनिवर्सिटी छा थींदी आहे सही ऐं उहो आयो इन करे जो जिते हुनखे दाख़िला कान मिली आहे न इहो त हिकिड़ो मतिलबु मखसूस सालनि में शागिर्दु किथे आहिनि किथे ॾिसण में अचनि इहे इहे त इहे जेकॾहिं शागिर्द जो जेको लाट निकितो यूनिवर्सिटीअ मां जंहिं सां मां मुंहिंजो कर्ज़न एग्रीकल्चर यूनिवर्सिटी मां निकिता पर उहो किथे आहिनि एग्रीकल्चर किथे निकती आहे असांजी छो जेकॾहिं यूनिवर्सिटी खे क़ाइमु थिए घणा साल थिया आहिनि ऐं पंजाह सठि सालनि जी जी पंजाह सठि सालनि खां पोइ अञा पोइ असीं एग्रीकल्चर वारा रोऊं पिया त असां इहे का प्लानिंग कान्हे को असांजो जेको आहे ख़ितो अहिड़ो ठाहियो कोन वियो आहे जंहिंमें तव्हां अहिड़ा अहिड़ा फ़सल पुखियो नॉन ट्रेडिशनल जेके जंहिंखे तव्हां एक्सपोर्ट बि करे सघो उन मां तव्हां मुल्क खे फ़ाइदो बि थिए मूं हिकिड़ी तजवीज़ ॾिनी हुई उते एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में मुंहिंजो साईं छा कयो डॉक्टर जॾहिं एम बी बी एस पास करे थो न साईं त उनखे साल इंटर्नशिप ॾींदा आहिनि हिन में हॉस्पिटल में چھ مینا سجری میں چھ مینا میڈیسن میں انہیں کھاں جی جاب جاب پو جو کو سٹیفکٹ ہوتا ملے تو پو انہیں کی ڈگری ملے دینا تھا کانتی ملے اساں فارما کے بھی یہ تھے ہو اساں پاس کے ہو سی اساں یہ جی ڈگری کانے ملی جس تین اساں کے فیکٹری میں کے ہاسپیٹل میں چھ مینا سال تجربو کو نور چھ مینا سال جو کو بھی آ تاں اگر کلچر یونسٹی ماں کے فائنل ایئر پاس کن تھا तव्हां उन्हनि खे असांजे इलाइक़नि में पंज पंज ज़मीदार हवाले करियो हिकिड़े हिकिड़े शागिर्द जे हवाले सां या ॿ ज़मीदार या पंजाह एकड़ हुन जे हवाले करे ज़मीदार जे पंजा जिन वटि पंजाह एकड़ ज़मीन जे हिसाब सां जंहिं वक़्तु शागिर्दु ॾेई वञे उहा सॼी डेटा पहिरीं ॾिए तव्हांखे त हिन वक़्तु इनपुट हीअ आहे आउटपुट हीअ आहे हील्ड हीअ आहे फ़सल जी ऐं पोइ तूं साल उन शागिर्द खे उते रखो उन वटि ऐं उनजो रोज़गार बि खुलंदो ज़मीदारु हुनखे पघार बि ॾींदा इहे बाउंड करियो ठीकु आहे न हुन रोज़गार छा खुलंदो पोइ साजी जेका सुवाल आहे त आबादगारु सॉइल साइंस सॉइल जी एनालिसिस कोन था कराइनि पाणीअ जी कोन था कराइनि उहो छोकिरो कंसल्टेंट थी उन्हनि पंजनि ज़मीदारनि या चइनि ज़मीदारनि जे सॉइल एनेलिस कराईंदो वाटर एनालिसिस कराईंदो फ़सुलनि जे जेके दवाऊं थियूं लॻनि उन्हनि जे बारे में चवंदो की कूड़ियूं आहिनि या सचूं आहिनि दवाऊं बिज बिज सचा आहिनि या हाइब्रिड बिज आहिनि या असली बिज आहिनि जेके बि उहे ई बिज आहिनि इहे तव्हांखे प्लानिंग सां साइंटिफिक बुनियादनि ते उहे शागिर्दु पंहिंजे इल्म जे बेहस ते उहो तव्हांजी कराए इन में छा थींदो त असांजो एग्रीकल्चर जो आउटपुट वधंदो हील्ड वधंदी कणिक जी वधंदी काटन <Cartan> सुठो थींदो तव्हांजो तव्हांजो बसरु बि सुठो थींदो भाॼियूं सुठियूं थींदियूं मार्केट में ईंदो सभु सस्तियूं थींदियूं ऐं हुन शागिर्द वीचारे जो रोज़गार बि खुलंदा त तमामु सुहिणी ॻाल्हि अॼु पंहिंजे प्रोग्राम में फस्ट टाइम इहा तव्हांजे वता जेको आहे सो ॻाल्हि आई आहे आया इहा असांजा आबादगार ॾिसनि बि था ऐं असांजा प्रोग्राम जेके बि ॾिसनि था जेके बि इन सां लाॻापियल आहिनि उन ते इहो मैसेज तव्हांजो

ऐं उन जा माली मामलात बि बहितर थींदा इन सां गॾु असांजे अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो मोकिलाणी कान्हे सदाईं गॾु पंहिंजे मेज़बान खे ॾींदा इजाज़त अलाह निग